जय जोहार संगवारी हो, मैं हूँ तेज, अउ आप मन the लोक मीडिया देखत हव। शुद्धतम रूप जेन हवे बांसुरी के, इतना सारा बांसुरी हवे, काकर हवे? ये हरे राजू यादव जी के, जेकर हरे बांसुरी, ओकर से आप ला हम मिलाबो। तो ये राजू यादव जी, तो राजू यादव जी, बहुत स्वागत है आपके। यादव जी जेन है बड़ सुग्घर बांसुरी वादन करथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम राजू यादव, रायपुर जलगिरा मार्ग टिकरापारा मोर के रहने वाला मैं है। अब मैं कम से कम 10-11 साल के उम्र से आज मतलब बजात हूँ बांसुरी में है। कम से कम वही 35-40 साल सेवा देत मोला हो गए है। सांस्कृतिक मंच और स्कूल कॉलेज जहाँ भी भजन में, रामायण भजन जस में सब जगह इसे बजात हूँ मैं। और मैं सब ला सेवा अपन देते जाहूँ। तो एला बिल्कुल नियम से सीखे जाथे मैं बांसुरी में, सातों सुर ल जैसे बजावत हन मैं। सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा। तो एकर रियाज करे बर पड़थे। पहली सीखत रहेंव, फिर मोला गुरुजी मिलिस, रामचंद वर्मा गुरुजी है, तो वो ह एक एक ठो गीत ला बोले, ये धुन यहाँ से बजथे, और सरगम बतेस गुरुजी है, यहाँ से सा बजथे, यहाँ से रे बजथे, ऐसे बोल के लइका मन आथे भी। तो बिल्कुल बताथों मैं कि भाई कम से कम राम भजन के लिए सीख जा, परमात्मा के कम से कम भजन तो होही, माँ छत्तीसगढ़ महतारी के सेवा तो होही एमे। मोला हबीब तनवीर साहब के प्रमाणित है, न्यू दिल्ली न्यू थिएटर के मोला सर्टिफिकेट है मोर पास, दे हे साहब लिख के कि भाई मोर सन कार्यक्रम करे हस। कम से कम मैं तो जल्द में हूँ, लेकिन मैं अपन मतलब पैड में लिख के दे देथों सदा, कभी भी यह काम आही बराबर। तो सर्टिफिकेट साहब मोला दिस खुशी खुशी। बैजनाथ पारा में हबीब तनवीर साहब रहे, प्रिंसिपल मैडम के यहाँ हम जात रहे, तो वहाँ से मुलाकात हुई हबीब तनवीर साहब से, और हम आपस में गीत संगीत में बैठन साहब के साथ, सड़क नाटक में हबीब तनवीर साहब के साथ हम भाग ले रहे हैं। और साहब हमला अक्सर बोले कि चल राजू मोर साथ। तो मोर कुछ ऐसे परिस्थिति रहिस हे, माँ भी बोले कि बेटा अभी थोड़ा घर परिवार ला देखना है। तो माँ के नाम से मतलब ओकर समय देखते हुए नहीं जा पाए मैं। और मैं 10-11 साल के उम्र से मतलब लोक कला मंच, स्कूल, कॉलेज, 15 साल ले आकाशवाणी रायपुर वहाँ बजाए मैं, दूरदर्शन में बजाए। सूर सिंगार धुन के नाम से जाने जाथे, वो धुन ल पहली आप सुना थोड़ा सा। हाँ, मैं सड़क नाटक में हबीब तनवीर साहब के साथ जो एक ठो धुन बजा रहे हूँ, सास गारी देत, ननद मुँह लेत, ये वाला ओकर सुनावत हूँ आप मन ला। सब खुश हो गए। मोला तो सब कहे, "साहब, ये हमर तो राजू सेवा करथे, कलाकार हों बोल के कभी ऐसे नहीं बताई।" अचानक हम साहब जिद करिस हमला कि चल राजू हमार साथ पेंड्रा रोड 12 दिन के लिए हमर थिएटर में कैंप लगे हे वहाँ, तो एक बार कम से कम हमार साथ संगत कर ले। तो गे रहेंव साहब के साथ में, कहे चल ठीक है साहब बोल के। और मोर आदरणीय साहब जो है और प्राचार्य मैडम है, सब मोला बिल्कुल सम्मानित रूप से छुट्टी दिस हे कि जाओ भाई। मोला तो ऐसे है कि राजू, मतलब ये धुन सुना, वो धुन सुना, ऐसे बोल के पूरा छत्तीसगढ़ी धुन। तो मैं थोड़ा थोड़ा मैं कहे चलो भाई, ऐसे बोल के कम से कम 1 घंटा ले तो मोर वो मन पूरा मतलब परीक्षा ही ले डरिस। और खुश हो गए। और साहब ला बोलिस, हबीब तनवीर साहब ला कि साहब, एला तो हमन दिल्ली में रखबो अब हमर मन के साथ बोल के। तो साहब बोले, राजू ह लटपट में आए हे जी, नगीन दीदी ह मोर यहाँ गुड़िया है, जो अभी छत्तीसगढ़ी संगीत में डिप्लोमा करत हे वो। अब हमर यहाँ सब संगीत के शौक है। मोर नाम अंजलि यादव है और मैं अभी लोक संगीत से क्लास ज्वाइन करे हूँ। मोर पिताजी के नाम राजू यादव है और बांसुरी वादक से ही मैं ह स्टार्ट करे हूँ गायकी ला अपन। छत्तीसगढ़ कार्यक्रम जो रहिस हे चंदा चंदैनी पार्टी, लोकगीत पार्टी, ओमे हम चलत रहेन और कहीं कहीं शासकीय मतलब मंच में भी जावत रहेन। हमर पार्षद मनोज भैया मोला बुलाए रहिस हे रावण भाटा दसेला में, वहाँ मोला माननीय बृजमोहन अग्रवाल भैया सम्मानित करिस हे, सब भैया मन सम्मानित करिस हे। ठोली बोली एक गीत रहे, तो कभी कभी हम ह ऐसी बैठे बैठे अपन पत्नी के साथ मजाक कर दें, वो भी नृत्य करे, तो कभी कभी इसने थोड़ा ठोली बोली में, तो वो गीत आज हमर यहाँ चलथे छत्तीसगढ़ में। सास ननद देवत रहिथे गारी, नइ रहंव मैं बाबू के ददा जावत हूँ खल्लारी। ये गीत रहे, तो ओला मैं एक कनी थोड़ा सुनावत हूँ।